फरीसीमन में निकुदेमुस नाम के एगो आमदी हल, जे यहूदियन के सरदार हल। ऊ रात के यीशु भिरिया के उनखा से कहलन, हे गुरु, हम जाना हियो कि तू परमेश्वर दन्ने से गुरु होके अइला है, काहे कि कोई ई चिन्हासी के जे तू दिखावा हूँ, जे परमेश्वर ओकरा जोरे नहीं होए तो नहीं दिखा सक है। यीशु ओकरा जवाब देलथी, हम तोरा से सच्चो कह हियो, जे कोई फीन से नए जल में तो परमेश्वर के राज देख नहीं सक है। अमदी जब बूढ़ हो गेल त कैसे जन्म ले सक है? का ऊ अपन माई के पेट में दोबारा पैस के जन्म ले सक है? यीशु जवाब देलथी, हम तोरा से सच्चे सच्चे कह हियो, जब ले कोई अमदी पानी और आत्मा से नए जल में तो ऊ परमेश्वर के राज में पैस नहीं सक है। काहे कि जे देह से जलमल है वो देह है, और जे आत्मा से जलमल है वो आत्मा है। ताजुब नहीं कर कि हम तोरा से कहलियो, तोरा फीन से जन्म लेना जरूरी है। हवा जेने चाह है ओने चल है, और तू ओकर आवाज सुना हूँ, बाकी नहीं जाना कि वो कहाँ से आवा और कने जा है। जे कोई आत्मा से जलमल है वो ऐसने है। ई बात कैसे हो सका है? ई सुन के यीशु ओकरा से कहल थी, तू इसराइलियन के गुरु होइयो के का ई बात के नहीं समझा? हम तोरा से सच्चो कह हियो कि हम जे जाना ही उ कह ही, और जेकरा हम देखली है ओकर गवाही देही, और तू हमर गवाही सकारवे नहीं करला। जब हम तोरा से धरती के बात कहली और तू विश्वास नहीं करला, तो जो हम तोरा से सड़क के बात कहबो तो फिर कैसे विश्वास करबहू? कोई सड़क पर नहीं चढ़ल, खाली ऊ है जे सड़क से उतरला थी, माने अमदी के बेटा जे सड़क में हथ। और जे तरे मूसा जंगल में सांप के ऊंचा पर चढ़ेलन, उहे तरे जरूरी है कि अमदी के बेटो ऊंचा पर चढ़ावल जाए, जैसे जे कोई उनखा पर विश्वास करे वो अनंत जिंदगी पावे। काहे कि परमेश्वर दुनिया से ऐसन प्रेम रखलन कि ऊ अपन इकलौता बेटा दे देलन, जैसे जे कोई उनखा पर विश्वास करे ऊ नष्ट नहीं होए बाकी अनंत जिंदगी पावे। परमेश्वर अपन बेटा के दुनिया में यही से नहीं भेजलन कि दुनिया पर सजा के आज्ञा देत, बाकी यही से कि दुनिया उनखा दिया उधार पावे। जे उनखा पर विश्वास करे है ओकरा पर सजा के आज्ञा नहीं होवे है, बाकी जे उनखा पर विश्वास नहीं करे है वो दोषी हो चुकल, यही से कि वो परमेश्वर की इकलौता बेटा के नाम पर विश्वास नहीं कैलकै। और सजा के आज्ञा के वजह ई है कि ज्योति दुनिया में आयल है, और अमदियन अंधार के ज्योति से बेसी प्यारा मानलन, काहे कि उनकर काम बुरा हलै। काहे कि जे कोई बुराई करे है वो ज्योति से दुश्मनी रखा है और ज्योति के नगीच नहीं आवा है, ऐसा नहीं हो कि उनकर काम पर दोष लगावल जाए। बाकी जे सच पर चला है वो ज्योति के नगीच आवा है, जैसे ओकर काम प्रगट हो कि वो परमेश्वर दने से कैल गेल है। एकरा बाद यीशु और उनखर चलमन यहूदिया देश अयलन, और ऊ हुआ ओखनी जौरे रह के बपतिस्मा देवे लगल थी। यूहन्नो सलेम के नगीच एनोन में बपतिस्मा दे हलन, काहे कि हुआ ढेरेक पानी हल और लोग आके बपतिस्मा ले हलन। यूहन्ना तखनी ले जेहल में नहीं भेजल गेल थी हल। हुआ यूहन्ना के चेलवन के कोई यहूदी जौरे शुद्धि के बारे में कहा सुनी होले, और ओहनी यूहन्ना भिरिया के उनका से कहलन, हे गुरु, जे आमदी यर्दन के ऊ पार तोरा जोड़े हलन और जेकर तू गवाही देला है, देख ऊ बपतिस्मा दे है और सब उनका भीरी आवहत। यूहन्ना जवाब देलन, जबले आमदी के सड़क से नहीं दिल जाए तबले वो कुछ नहीं पा सका है। तोहनी तो अपना ही हमर गवाह है कि हम कहलियो हम मसीह नहीं, बाकी उनकर पहले भेजल गेल ही। जेकर दुल्हिन है वही दुल्हा है, बाकी दुल्हा के दोस्त जे खड़ा होल ओकर सुना है, दुल्हा के आवाज से ढेर खुश हो है। अब हमारी खुशी पूरा होले है। जरूरी है कि वो बढ़त और हम घटिये। जे ऊपर से आवा है वो सबसे उत्तम है, जे धरती से आवा है वो धरती के है और धरतीये के बात कहा है। जे सरग से आवा है वो सबके ऊपर है। जे कुछ देखलन और सुनलन है ओकरे गवाही देहत, और कोई उनकर गवाही सकारवे नहीं करे है। जे उनकर गवाही सकार ले ऊ ई बात पर छाप लगा देलन कि परमेश्वर सच्चा हथ। काहे कि जेकरा परमेश्वर भेजलथिन है उ परमेश्वर के बात कह हथ, काहे कि उ आत्मा नाप नाप के नहीं दे हथिन। पिता बेटा से प्रेम रख हथ और उ सब चीज उनका हाथ में दे देलथिन है। जे बेटा पर विश्वास कर है अनंत जिंदगी ओकर है, बाकी जे बेटा के नहीं माने है उ जिंदगी के नहीं देखते, बाकी परमेश्वर के क्रोध ओकरा पर रहे है।